के नाच में सेहरा कहल जाला। तो नाच में एकरा के सेहरा कहल जाला, लेकिन व्यास लोग आवेला आशीर्वादी गीत। हां जी, ए जीवन के मंगलमय बनावे खातिर, सुखमय बनावे खातिर, जीवन सदा सलामत रखे खातिर हमने भगवान से निहोरा करी ले जा। यही भगवान जो जोड़ी बने जा रहल बे यार, तई जोड़ी सदा अमर रहे। त के कर खाली दुल्हे दुल्हन के ना एक और बढ़ा दी। अरे तजोरिया बन रहे, अरे तजोरिया बन रहे दुल्हा दुल्हन के संग में समधी वो समधीन के। काहे समधी के जोड़ी बन रहे, काहे समधी जवान बानी, समधी आना जाई, समधी नो जवान रही है, तब नु आटा सान के फराउठा बेल के खिया दी है, तब नु रास्ता के हरानी ना बुझाई। अन्ना त समधी बेटा का ससुरारी पहुंचल बानी, आताले समधीन का सर्दी भइल बा, आटा सान ही में दो चार गोगन डाल ओहि में गिरा दे। तो बुझाई को जब तवा पर रोटी जाई तो अपने से करकराए के जब शुरू हुई तो बुझाई कि ना एमे घी ऊपर गइल। ओही में कुछ लोग कुछ बेयास लोग कहलस का बबुआ कि ना दहेज में सामान चाहिए, हर कि ना दहेज में सामान चाहिए। समधी सरकार अपना समधी से कहत रहनी, अरे कि सुन समधी मां बताई है अरमान, समधिनिया जवान चाहिए। लेकिन हमने क्या कहेगा, समधी सरकार कहाँ बानी? बबुआ के चाचा जी बानी नो आई तो बड़ी ही सुंदर तनी भाव लाग जाए कि सहनाइया की हर सदा कह रही है, हंसी की मुबारक घड़ी आ गई है, सजी सुर्ख जोरे में चांद से दुल्हन, जमी पे फलक से दुल्हे सरकार के चाचा जी की तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार भइल बा। हार्दिक अभिनंदन बंदन जय जयकार करो। यही में कवि कहता रे का बबुआ, अरे किचोरी बन रहे दुल्हा दुल्हन साथ, अरे किचोरी बन रहे दुल्हा दुल्हन साथ, अरे तो अर्जी रघुनाथ से अर्जी रघुनाथ से हो, अर्जी रघुनाथ से, अर्जी रघुनाथ से हो, अर्जी रघुनाथ से। जवानी जोड़ी बने जा रहल बिया, जोड़ी बन जाए तो भगवान से एक कामना करो। अरे तो कहियो छूटे ना, कहियो छूटे नहीं हाथ वो हाथ से, अर्जी रघुनाथ से। जोड़ी बनता है अर्जी रघुनाथ से। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का
जोरी बनो रहे दुल्हा दुल्हन साथ में अर्जी रघुनाथ से ना दुल्हे सरकार के बड़ भाई। अच्छा हमरा मामा जी के चाचा जी बानी हजारों हजार रुपए के पुरस्कार दिले बानी पौलगी करो भगवान से नहीं खुश रहे खातिर। दुल्हे सरकार के बड़ भाई यानी पवन जी का तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार भइल। हार्दिक अभिनंदन बंदन। दुल्हा सरकार के मामा जी आइल बानी कि ना बानी? अच्छा उहे का बानी? आहा जेकर नाम है हम मामा डबल महतारी के उपाधि दे जाला मामा के। तो दुल्हा के विवाह में सबसे बड़ सहयोग अगर होके के चाहे तो मामा जी के होके के चाहे। हां जी काहे? अच्छा दरोगा बानी? अरे तो इहो का बबुआ तब कहे के का बा दरोगा बनी तो साफ नथोनिए पर गोली मारत हो। तो बबुआ के मामा जी अगर बानी आवाज सुनत नहीं तो मंच का लगे चलावे के बा। आ देख ले अब रउआ दरोगा है दरोगा से का ज्यादा मांगे के बा। हां जी रउआ तो अपने लेवे नहीं रो के दो चाहे गा के दो दरोगा। तो रोज रउआ कमाते बानी। हां एक हको को पेंशनवा अगर दे देब नो हम 2-4 महीना गावल बंद कर देब। हां जी चाहे 2-4 सालू के ट्रक के धरा। अरे जेतना नल्ला कोइला बानी पूजी पैसा छापा जेतना नल्ला कोइला बानी पूजी पैसा छापा 100 रुपया लेके आइला बबुआ के मामा 100 रुपया लेके आइला बबुआ के ना ने चलबे। ये आशीर्वादी गीत हो। एमे हजारों रुपया हम मांग सकत नहीं लेकिन वो अपना श्रद्धा से दे दे। इनेग हो। अच्छा बानी नो जाय बबुआ के मामा जी की तरफ से हजारों हजार रुपया का पुरस्कार भइल बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन बंदन जय जयकार करो। खुदरवा दे दो हे जे पवन भैया आना जाए ऊपर रहुए बिटोर ले इलो झाल बजाई। अरे कि जेतना नल्ला कोइला बानी पूजी पैसा जाता कहां पर भला बानी तया के कदी ना आके कोई दिन रुपया मारा सकते अमीर होना से बाबा है लागू नहीं साथ अजीब होना से रवलो त नीचेवा इनका के बोलौनी है तो हमरा बुझाइल कि हमर आमदनी है माराई। जानता नहीं का है जब ये नीचे चल जाता रही सनो तो ब्यास लोग के हाल जानता कौन चीज के हो जाता है? सांप कुकुर के हर बहे से खड़ खाए अब बकरी पुलाव खाए। इहों का बबुआ जी के मम्मी रहनी हां जी मामा जी की तरफ से फिर पुरस्कार भइल बा। हार्दिक अभिनंदन। बबुआ के मम्मी जी बानी नो वहां का केने बानी? अरे के तिलक दहेज में ना भइल बाटे तिलक दहेज में ना भइल बाटे कहां लुकाइल बानी बबुआ के मामी कहां लुकाइल बानी बबुआ के मामी। अगर मम्मी बानी तरुआ से पैसा नहीं खेलेवे के आई खाली हमरा के आशीर्वाद दे के आ चल जाएगा चिन्ह दे के चल जाए। अच्छा बबुआ के मम्मी आवत नहीं चले आगे बढ़ा दे ना
बर के ऊपर बारात आधारित होला बबुआ। हाँ जी। आ जौना बारात में अगर दुल्हा ना हो खस तो बारात के कोनो इज्जत होला तो बारातो 3 प्रकार के होला। कौन को? एगो बारात, हाँ। एगो बड़ बारात, बड़ बारात, आ एगो बर बारात। एक और माने ना जल हो ना। एगो बारात माने सिंपल, हाँ। आ एगो होला बड़ बारात माने बड़ के ऊपर आधारित बारात। हाँ। दुल्हा जब बैठी है हाँ। तब बुझाई कि हाँ साँचो के बारात आइल बा। आ एगो होला बड़ बारात, हाँ। जे जहाँ रही फ्रूटी मार के तले वही में कौन घर ए ये कर रहे बाबू आई हम चिन्हवाइबो तले एगो कोना से जना खड़े चिन्हवा दी हो ये पियले बनी देखो तो हम 8 पैक मरले बनी हमरा के केहू चीनी तले तीसर का उठ के कहीं अपन आंख उझर यही से ना देत रहनी हो यही से तरह लोग ना देत रहनी हो तारा दोनों जना सब चिन्हवा दी हो कि हम आज मार ले तो बारात का जरे जरे एगो हती चुकी लड़का के सहबलिया बनावल जाला। काहे खातिर? काहे खातिर? छोटे लड़का के सहबलिया काहे बनावल जाला? काहे? इन नियम हटावल गइल भगवान राम के विवाह का बेरी से। भगवान राम के जौना बेरा विवाह होत रहे भगवान राम के 3 गो बड़ भाई रहल, 3 गो बराबरा के भाई रहल, जेकर नाम रहे लक्ष्मण जी, भरत जी और शत्रुघ्न जी। चारों दुल्हा जब बराबर भइले एक के मारो में चारों दुल्हा के बियाह कर दे। ओही बेरा से नियम बनावल गेल कि आज के बाद बारात जाई लेकिन सहबलिया सियान लोगन के ना छोट लड़का के बना के ले चल तो काम के बारात। अरे तो गहुआ नगरिया में नाचल रहे दुल्हा से बड़ सुंदर सजले सहावाला, दुल्हा से बड़ सुंदर सजले सहावाला। अरे पप्पा को छूटे ना कबो छूटे नहीं हाथ वो से जीरा घोना कबो छूटे नहीं हाथ वो से और जीरा घोना ई बेईमानी होता। बताई हो बेरा हम रउआ के बोलौनी हो त एजा ना हिलौनी हो हमरा से लुका के ई बेईमानीए नु करतनी। बताई तो ओजा जाके हिलवा लेता नी लेके एजा। और का कहे के बाबा बुआ? अरे कि तिलक दहेज में ना भइल बट्टा हालू गइल बानी बाबूआ के माटी। हम पवन भैया से आग्रह करो कि रउआ और परिवार दोनों आदमी आ जाई। बबुआ के फुआ हुआ सब लोग आइले बा, फुआ लोग आइल बा। फुआ केने बैठल बनी? फुआ सब लोग फुए बा। आ फूफा जी आइल बनी कि ना? आइल बनी। अच्छा फूफा जी आई रहनी हमने चल गइल बानी ये नो तो देख ली ये होई बे करले ई रिश्तवे ऐसन हो। हां कैसन? फूफा फूफा मिलता तो फू और नहीं के दान दक्षिणा मिलता फा। धीरे से बढ़ जाए एमे लॉस ना हो ना तो कहे के का हो बबुआ? अरे कि तिलक दहेज में ना भइल बट्टा और खुश भइली हो बबुआ के माटी। तमुना गाई गाई तमुना गाई गाई कहले समाज में और जीरा भुना से
जाइयो से का बोल बा आई दुल्हे सरकार के खड़ हो जाओ